आजेरू कार्यक्रम निमित्त म्हणजे आज म मारे समाजेर समोर आज म ये यूट्यूब चॅनल प आरो छु। मार समाज जर मन साथ देतो रिय तो म मारे समाजे माई काई बढती रिय वात माकनती म काई मळे जको मार समाजेन बढातो रियू। जरूर। आणि मार समाज सारू म काम करतो रियू। हा, हा। वसेच हमारो गुरुवर्य ओम प्रकाश महाराज। हा। ये हमारे बुद्धीन हमेन चालना दिने, हमेन शिक्षण दिने, ये हमेन आंग बढ़ाय। जरूर। करतानी आज उंदुर म ये स्टेजे पर आज उंदुर म स्वागत करेवाळो छु। हा। आणि वरो स्वागत करिये हमारो काका मदन जाधव, वंदुर पुष्पहार करून स्वागत करिये। आणि थोडा वेळ मारो कार्यक्रम चालू करू। गोरुम जन्मो पोरिया तारा, मुई मिटीन सर्जित करेवाळो, गोरून केसुलाने मोरेवाळो, संत शिरोमणी जगद्गुरु सेवालाल बापू। जरूर। आणि आपणेन चालना देवाळ, हा, उ याडी मरियामा। वाह। आणि हारे झाडेन, सुके झाडेन हारो करेवाळो हजूसंग नायक, जेन आपण वसंतराव नायक इति ओळखाचा। जरूर। आणि ये समाजेम जे थोर साधू संत वेन सामेल जको, हा, हा, लाका गोर, वाह, मिठू भुक्या, जरूर, रंजा गबरू, हा, आणि छोरी झलकारी, हा, असे थोर साधू संतेन, वा, वा, मारो अभिवादन करतानी। जरूर। आणि जे आपण याडी बाप जन्म दिने तम हमेन, हा, म्हणून मारे कळजेर गाठेकंती नमन करतो। वा, वा। म मारे कार्यक्रम सुरुवात करेवाळो, सुरुवात। करे। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम नमो जगदंबा देवी की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। रामगीर बाबा की जय। विठ्ठल गिरी महाराज की जय। गुरुवर्य ओम प्रकाश महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। दोन हाक मारू तुमनेती, दोन ध्यान करू तुमनेती। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। दोन हाक मारू तुमनेती, दोन ध्यान करू तुमनेती। ए तार गोर माया तोन भजत। बाबा। ए हार घडी माया तोन ध्यान करत। हा, हा। बाबालाल। सेवालाल, सेवालाल। जय जय मारू तुमनेती, दोन ध्यान करू तुमनेती। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। दोन हाक मारू तुमनेती, दोन ध्यान करू तुमनेती। ए मरिया मारी बापू कीदो तू भक्ती। ए अपार प्रभु तारी शक्ती। हा, हा, हा। हीरालाल, हीरालाल, सेवालाल। जय हाक मारू तुमनेती, दोन ध्यान करू तुमनेती। ओ, हो, हो, हो। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। बाबा। तोन हाक मारू छु प्रेमेती। वा, वा। तोन ध्यान करू छु मनेती। वा भाई वा। ये जरूर। सेवालाल प्रथम वंदन। हा, हा। आपण गावण्या भजन्या के मिले छ। जरूर आहे। की समुद्रेर पर मलाण छेनी। हा, हा, पोरागडे सई। गोरमाटीन पोरागडे सई जागा छेनी। वा भाई वा। करताई खरोखर आपणो संत छ। जरूर। वोन आपण जतन करेन चाय। हा। पण आपणो समाज 33 कोटी देव भजच। वा। पण आपणो सेवालाल महाराज बापेन सोडन काकान भजणू हाई गरजेरो छे, गरजेरो। छे। करताई नमन ओ भायान करूचू, भायान। करू। ए नमन करूचू यादी मायान सेवालालेन। ए माथो मेलूचू तारे चरणेमा। ए नमन करूचू यादी मायान सेवालालेन। वा रा ढोलक्या। ए माथो मेलूचू तारे चरणेमा। ए हाक मारूचू भीमा नायकेन रे, भीमा नायकेन। वा भाई वा। ए जन्म दिनो सेवालालेन रे, सेवालालेन। ए हाक मारूचू धमणी याडीन सेवालालेन। ए माथो मेलूचू तारे चरणेमा। ए नमन करूचू यादी मायान सेवालालेन। ए माथो मेलूचू तारे चरणेमा। नमन करूचू आदी मायान सेवालालेन। वा वा। ए माथो मेलूचू तारे चरणेमा। वा रे वा पिल्ला। नमन करूचू आदी मायान। हा, हा। सेवालालेन। जरूर। कारण प्रथम वंदन ओर सई कार्यान सिद्धी लागेनी। वाह। आणि भीमा नायकेन सुद्धा वंदन करूचू, कारण भीमा नायक हमारे भायान जन्म दिनो। कारण मारो समाज डुंगरेत रेवाळो हेतो। वाह। मारो समाज आज वस्तीर माई आमेलो छ। जरूर। ऊ भीमा नायकेर देन छ। करते सेवालाल बापू आया करते हम आज वस्तीर माई छा, वस्तीर। ए हाक मारू फुलसिंग नायकेन रे, फुलसिंग नायकेन। ए जलमेन आये रे हदू सांगेन रे, हदू सांगेन। ए हाक मारू हुनी याडीन सेवालालेन। ए माथो मेलूचू तारे चरणेमा। ए नमन करूचू आदी मायान सेवालालेन। ए माथो मेलूचू तारे चरणेमा। ए हाक मारूचू फुलसिंग नायकेन रे, फुलसिंग नायकेन। ए आये रे जलमेन हादू सांगेन रे, हादू सांगेन। वा, वा, वा। ए हाक मारूचू हुनी याडीन सेवालालेन। ए माथो मेलूचू तारे चरणेमा। ए नमन करूचू आदी मायान सेवालालेन। ए माथो मेलूचू तारे चरणेमा। हाक मारूचू फुलसिंग नायकेन। वा, वा। आये रे जलमेन ओ हाजू संगेन। वा भाई वा। असो समाजेम नेता हेयो। हा, हा। असो की 11 साल वर गाडी बंद कोनी पडी। जरूर। आजू आपणो न जर मंत्री हो, हा, हा। तो आपणो समाज हा, अनपढ रेवाळो रे। अनपढ रेवाळो हेतो। वा। समाज आपण कुळेर कायदो, आपण खेतारी कोनी हेती, तो कुळेर कायदो लगा नाको। हा, हा। और मोठी देन छ देन। ए नमन करू शूरवीरेन रे, शूरवीरेन। ए देशे सारू बलिदान दे दिने देन रे, दे दिने देन। अरे, अरे। ए हात जोडूचू भारत मातान सेवालालेन। ए माथो मेलूचू तारे चरणेमा। ए नमन करूचू यादी मायान सेवालालेन। ए माथो मेलूचू तारे चरणेमा। नमन करू शूरवीरेन रे, शूरवीरेन। देशे सारू बलिदान देदने। जरूर आहे। देशे सारू बलिदान देदने करते तम हम आज स्टेजेप छा। हा। आणि जर आपण समाज, जर आपण देशेरी रखवाली न कर, हा, हा। तो आपण इंग्रज लोक, हा, आणि पाकिस्तानी लोक आवेताणी वा, वा, खाजावाळ रे, खाजावाळ रे। अंधाधुंद फायरिंग करताणी आपण नष्ट करनाकेवाळ, नष्ट करनाकेवाळ। अरे, अरे। ए नमन करूचू आदी माया सेवालालेन। माथो मेलू तारे चरणेमा। ए नमन करूचू आदी मायान सेवालालेन। याडी बाप जन्म दिने करते हम आज स्टेज देखे। हा, हा। हम ये स्टेज देखे, धनीवाळो देखे। जरूर। याडी बाप जर जन्म जर न द, हा, हा। तो हम ये भजनेम कोनी आवाळ रा। वाह भाई वाह। करताई वो याडीन वंदन करना, वंदन। कारण तोन भाई हमेन बलाणू गरजेरो छ। कारण हमारो तारो जर माथे टेकेन जागा छ, जरूर। तो तूच छी। हा। हमारे समाजेम वालीदार तूच छी। हा, हा। करताई हम तोन हाक मारे आज हाक। मारे। कुळवालीच बापू हमारो, तारे जीवा केरो सहारो रे सेवा भाया, सेवा भाया। कुळवालीच बापू हमारो, तारे जीवा केरो सहारो। हो, हो, हो। हा। कुळवालीच बापू हमारो। बोल, बोले। तारे सिवा केरोच सहारो रे सेवा भाया। वा, वा। सेवा भाया। हा। कुळवालीच बापू हमारो। हा, हा। तारे सिवा केरोच सहारो। जरूर। भाया, हमेन तारे सिवाय सहारो छेई सा। हा, हा। कारण तोन एका जन्मेम फेर अवतार लेणो, अवतार। लेणो। एकली रे माई कलोळो वेरो। ए भाई, हा। भाई रो नातो भुलारो। वा, वा, वा। गोरू म करासी कयारो। तारे सिवा केरो सहारो रे सेवा भाया, सेवा भाया। कुळवालीच बापू हमारो, तारे सिवा केरो सहारो। एकली रे माई कलोळो वेरो। ए भाई भेनेरो नातो भुलारो। वा, वा, वा। हमने न केद करारो। तारे सिवा केरो सहारो रे सेवा भाया, सेवा भाया, सेवा भाया। कुळवालीच बापू हमारो, तारे सिवा केरो सहारो। हो, हो, हो। एकली रे माई कलोळो वेरो। जरूर। भाई भाईर नातो जुळो। कोनी रेगो अब। हा, हा, हा। भाई भाईर नातो रे, कने कने रे बांधो तो भाई भाई झगडा कर रेच, फोड रेच। हा, हा। तो भाया, ई हमारे म्हणजे अंधकार वेरो छ, येन तार सिवाय कोई रोक्याळो छे, रोक्याळो। छे। ए गोरू रे माई वेरो अंधकार। ए रोकल रे भाया ई अत्याचार। कुवियरत बारो हमारो, तारे सिवा केरो सहारो रे सेवा भाया, सेवा भाया, सेवा भाया। कुळवालीच बापू हमारो, तारे सिवा केरो सहारो। ए गोरू रे माई वेरो अत्याचार। ए रोकल रे भाया ई अंधकार। अरे वा रे वा। भाई भाई केरे तारो भारो। तारे सिवा केरो सहारो रे सेवा भाया, सेवा भाया, सेवा भाया। कुळवालीच बापू हमारो, तारे सिवा केरो सहारो। हो, हो, हो। भाई भाई माई झगडो वेरो। जरूर है। आपणे समाजेम अत्याचार वेरो, अंधकार वेरो भाया। हा। तार सिवाय हमारी समाजेन अंधकारे माईती काढेवाळो भार कोई छेई सा। वाह, वाह। करताई हम तोन हमारे अंतःकरण की हाक मारा छा। हा। हमारो वालीदार तू छी। करताई तोन हम हाक मारे छा, हाक। मारे। ए विजू केरोच पांगरी वाळो। ए मत को भाया समाजेती टाळो। गुरु मेरो नम मन प्यारो। तारे सिवा केरो सहारो रे सेवा भाया, सेवा भाया, सेवा भाया। कुळवालीच बापू हमारो, तारे सिवा केरो सहारो। कुळवालीच बापू हमारो, तारे सिवा केरो सहारो। विजू केरोच पांगरी वाळो। जरूर। भाया तारे समाजेती टाळो मत खो। हाव, हाव। मन गुरु ओमेरो नाम प्यारो। हा। कारण गुरु ओम जर आत न तो मा भायरो भजन बोलावो न र। वा, वा। म कती भी हिंडू करेवाळो र। हा, वा। पण वरो चालना मळी। जरूर। करताई आज म भजनेम छू। हा। आणि भजनेम छू। हा, हा। हा। तो भायारो नाम। हा। जत लगू धडेम जीव छ, वा, वा। वत लगू भायानच भजीव। आणि 33 कोटी देव भजू कोनी। अरे वा। करताई। हा। आज हमारो परिचय देतो हुयो। हा। म विजय महाराज, राहणार पांगरी गोसावी, तालुका मंठा, जिल्हा जालना। आणि मारो गुरुवर्य ओमप्रकाश महाराज, ये हम सुद्धा हमारे भजनेन, हमेन चालना दिनी हमार बुद्धीन। करताई हम आज उंदुर समोर हमें स्टेजे उभे छा आणि अशा प्रकारे ती विठ्ठल जाधव नंगारा जातानी हमेन साथ करे छ। वोच प्रकारे ती हमारो राम जाधव झिलकरी, ई सुद्धा हमेन साथ करो छ। ओर साथोसाथ हमारो काका मदन जाधव, ई सुद्धा हमेन थाळी वजायेन मदत करो छ। ओर साथोसाथ हमारो सीताराम महाराज, ई सुद्धा हमेन साथ करो छ। तसेच नारायण जाधव, नारायण श्रीराम जाधव, गाडी मालक आणि गाडी चालक सुद्धा छ। आणि योगेश तुकाराम जाधव, ई सुद्धा हमेन साथ करो छ। कृष्णा बबन जाधव, ई सुद्धा हमेन साथ करो छ। तसेच हमारो मित्र युवराज जाधव, ई सुद्धा हमेन झांज वजाईन साथ करो छ। तसेच हमारो लक्ष्मण महाराज, ये सुद्धा भजनेर प्रेमी छ आणि हमार आतलगू आये छ, हमेन साथ करे छ। आणि तसेच तमेन चेकेन मालम छ की प्रत्येक भजनेम कॅसेटेम श्रावण भिया नालो जातानी उंदुर नाम काही केर गरज छे, तरी पण श्रावण भिया सुतार वडगावकर यामेन सुद्धा साथ करो छ। आणि ये हमारा अविनाश भिया, ये हमार सोबत पुरे 1 तास उभरतानी यश टीव्ही पुसद यात हमारे कॅसेट हमेन बणान देरे छ आणि हमारे कॅसेट समाजेन पोचित कररे छ। उंदुरो भी म लाखो बार धन्यवाद मारू छू आणि म मारे कार्यक्रम सुरुवात करू छू। सुरुवात। मार कॅसेटेरो नाम छ की याडी मन आयद गर्भेर भार, म बणजायू तार घरेरो आधार। करताई ऊ बेटी गर्भेमेती पुकार करछ। वाह। जणू पुकार काई कच रामभाऊ? वा रे वा। मार मत ए, मार मत ए, याडी मन। ए मार मत ए, मार मत ए, याडी मन गर्भेमा जलमाली। ए मार मत ए, मार मत ए, याडी मन गर्भेमा जलमाली। ए मार मत ए, मार मत ए, याडी मन गर्भेमा जलमाली। मार मत ए, मार मत ए, याडी मन गर्भेमा। वा। जलमाली ए दट। वा पिला। ऊ बेटी पुकार करछ रामभाऊ। हाव। याडी मन जलमेन आयद। हा, हा। याडी तू जसो दुनिया देखेची, वसो दुनिया मन देखेद याडी। वा रे वा। मन देखेद। हा, हा। करताई मार मत ए। मार मत ए, याडी मन गर्भेमा जलमाली। ए मार मत ए। मार मत ए, याडी मन गर्भेमा जलमाली। ए कोणी देखी घर तारो, कोणी देखी दारण। ए कोणी आई ए याडी मारी कदर। कोनी देखी धार। कोनी किदी याडी तू मारी कदर। जरूर या। मन गर्भेम फसा नाकी याडी। हा वा, हा वा। याडी जसो मन दुनिया देखेवाळो ती तार दाकल। वा, वा। मन दुनिया देखे दिनी कोनी, म फसा नाकी। हा। चारी वडी जन जिम देखू ओडी अंधार रोच। वा, वा। रामभाऊ। हा, हा। अब देखो तो छिचाबरेर संख्या। हा, ज्यादा। छोरार संख्या 100 छ। हा वा, हा वा। आणि छोरीर? कमी छ। छोरीर? कमीच, कमीच। 60च छ। 60, 60। 60 छ, पण 40 कत जाळे छ? 40 म भूलगो एवढी ल्या तो पुसू देना। अन पुसू देना लान काई राहतो? या तो वडापाव दुकाने पर कटी कटीनी फटीनी रोत लगा देतो नाव हे। वो करतानी वो या बेटीन गर्भे मत मारो। हा, हा। कारण बेटी जन्म लिदे। वाह। तो दुनिया देखे। हा, हा। ए छो मी नारे माई। बोल। याडी लेगी दवाखाने मन। ए डॉक्टर के लागो ई छोरी छ करन। ए पाड दिनी ए। पाड दिनी ए, याडी मन गरबेमा जलमाली ए। ए मार मत ए। मार मत ए, याडी मन गरबेमा जलमाली ए। छो मिनारे माई याडी लेगी दवाखाने म। वा, वा। जन तपासो डॉक्टर। हा, हा। डॉक्टर के लागो ई छोरी छ करन। वा रे वा। जन वो बेटीन गोळी देतानी पाड नाके। वा। वो बेटी, हा, वो बेटी आयेरी छाती। वा रे। पेटेम हालती ती याडी। हा। पण वो आये दिनी कोनी। वा, वा, वा। ए मनेम झुरू छू याडी, पेटेम परू छू। ए आयेन याडी म वाट धुंडू छू। ए कळो कोनी ए, कळो कोनी ए, याडी मन गरबेमा जलमाली ए। ए मार मत ए, मार मत ए, याडी मन गरबेमा जलमाली ए। ए मनेम झुरू छू याडी, पेटेम परू छू। वा, वा। ए आयेन याडी म वाट धुंडू छू। वा पिला। ए कळो कोनी ए, कळो कोनी ए, याडी मन गरबेमा जलमाली ए। ए मार मत ए। मार मत ए, याडी मन गरबेमा जलमाली ए। मनेम झुरू छू याडी, पेटेम फरू छू। वा, वा। आयेन याडी म वाट धुंडू छू। जरूर। याडी, पण मन आयेन वाटा कोनी दिनी। हा, हा, हा। मन पेटेम काई हेरोच काई कळो कोनी। जरूर। गर्भेम मन मार, गर्भेम मन जीवतेन यम लगा नाकी, यम। लगाए। ए विजू केरोच भजनेर माई। ए एक बेटी ताव घरेर माई। हा, हा, हा। ए लगा दिनी ए, लगा दिनी ए, याडी यम गरबेमा जलमाली ए। ए मार मत ए। मार मत ए, याडी मन गरबेमा जलमाली ए। ए विजू केरोच भजनेर माई। ए छोरी ताव याडी घरेर माई। बोल, बोल, बोल। ए लगा दिनी ए, लगा दिनी ए, याडी यम गरबेमा जलमाली ए। ए मार मत ए, मार मत ए, याडी मन गरबेमा जलमाली ए। नारायण जाधव, गाडी मालक आणि गाडी चालक ओर सामती योगेश जाधव, कृष्णा जाधव, लक्ष्मण जाधव। येनूर प्रत्येके सामती ढोलकी वादकेन 51 51 रुपया देमावच। धन्यवाद, धन्यवाद। ढोलकी मास्टर आपले। मार मत ए, मार मत ए, याडी मन गरबेमा जलमाली ए। अरे पोपट बोल। मार मत ए, मार मत ए, याडी मन गरबेमा जलमाली ए। मार मत ए, मार मत ए, याडी गर्भेमा, ये भजने पर हा। हमारो गुमन जाधव, ग्रामपंचायत सदस्य, ओर सामती 51 रुपया दिमावच। धन्यवाद, धन्यवाद। तो ई बेटी पुकार करनाकी, वा, वा। तो मन याडी जन्म कोनी दिनी। हा। ऊ बेटी कच, हा। याडी मन गरीब सरीबेर घर केरी देती। जरूर। तरी मारो संसार म कर लेती याडी, तू दुनिया देखी जो मन निकाल देती। वाह। करताई तो म मारो संसार कर लेती कर। ले दे। हा। म आई चुपती तारे लार। सुखेती करा संसार। म आई चुपती तारे लार। सुखेती करा संसार। म आई चुपती तारे लार। सुखेती करा संसार। हो, हो, हो। म आई चुपती तारे लार। वाह। सुखेती करा संसार। जरूर। म आई चुपती तारे लार। हा। सुखेती करा संसार। वाह भाई वाह। वन उरो आधार्य। वाह। वन बेटी कच, मार याडी बाप छूट गे। पण म पती मार संसार कर लेती आणि मार पती सोबत रेती, वरो आधार ले लेती, आधार। पाच लोकुरे माई। तारो हात पकड़न आई। मन तारो तरी आधार। सुखेती करा संसार। म आई चुपती सुखेती करा संसार। म आई चुपती तारे लार। सुखेती करा संसार। पाच लोकुरे माई। तारो हात पकड़न आई। मन तारो तरी आधार। सुखेती करा संसार। म आई चुपती तारे लार। सुखेती करा संसार। हो, हो, हो। पाच लोकुरे माई। तारो हात पकड़न आई। वा, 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 वा। मन तारो तरी आधार। जरूर। सुखेती करा संसार। जरूर। वा। पाच लोकुरे माई तारो हात पकड़न आई। वाह। पछे संसार आपण एकी जुटीती कर लिया, हा, हा। तो आपणो संसार नभ जाय नभ। जावे। याडी बाप छोड़ताणी। म तो बणगी तारी राणी। याडी बाप रोवा दारो दार। सुखेती करा संसार। म आई चुपती तारे लार। सुखेती करा संसार। याडी बाप छोड़ताणी। म तो बणगी तारी राणी। याडी बाप रोवा दारो दार। सुखेती करा संसार। म आई चुपती तारे लार। सुखेती करा संसार। हो, हो, हो। याडी बाप छोड़ताणी। म तो बणगी तारी राणी। जरूर। याडी बाप रोवा धारो धार। वा पिला। सुखेती करा संसार। वा, वा, वा। संसार करणू आणि भवसागर तरणू एकच छ। जरूर। एक जुटीरो रिय तो संसार नभ जाय। हा वा। आणि ओमे काय करच? काय? सासू ससर जट जटाणी। ए बाबा। मुजी देवर दरवाणी। आहा। याडी आवच आठवण तार। सुखेती करा संसार। म आई चुपती तारे लार। सुखेती करा संसार। म आई चुपती तारे लार। सुखेती करा संसार। सासू सासू ससर जेठ जठाणी। वा, वा। उजी देवर दरवाणी। हा, हा। याडी आठवण आवच तार। वा भाई वा। सासू ससर, हा, हा। जेठ जठाणी ये छो। वा रे वा। ये छो, मन भळे सतारे छ। पण जन तार आठवण आवच, आठवण। आवेच। तारो जीवन आचो घडाच, ई सोनेरो तोडा तारो। ए जीवन आचो घडा, पाणीरो बुडा बुडा। तारो जीवन आचो घडा, ई सोनेरो तोडा तारो। ए जीवन आचो घडा, पाणीरो बुडा बुडा। तारो जीवन आचो घडा, ई सोनेरो तोडा तारो। वा, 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 वा। जीवन आचो घडा, हा। पाणीरो बुड बुडा। वा रे वा, पिला। चार दनेर जवानी छ। हा बे। हाई पाणीरो बुडबुडा छ। जरूर। हाई बुडबुडा छ, एक दन बुडबुड करेवाळो छ। वा, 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 वा। आणि हा। आट जाळो छ, आट। जाळो छ। हा। ए चार दनेरी तारी जिंदगानी रे, तारी जिंदगानी। ए समाळ न लेल भिया तारी जवानी रे, तारी जवानी। ए जगे माई नाम बडा। सोनेरो तोडा तारो। ए जीवन आचो घडा, पाणीरो बुडा बुडा। ए चार दनेरी तारी जिंदगानी रे, तारी जिंदगानी। ए समाळ न लेल भिया ई जिंदगानी रे, तारी जवानी। ए जगे माई नाम बडा, ई सोनेरो तोडा तारो। अरे! ए जीवन आचो घडा, पाणीरो बुडा बुडा। हो। चार दनेरी जिंदगानी छ। वा, वा। येम कीर्तिरो ठेवा लारू। हा, हा। कीर्तिरो ठेवा लार। जरूर, जरूर। रेजाय तो लार मूर्ती बी ठीक रे। हा, हा। आपण बी याडी बाप छ। आपण याडी बाप समजा एक बापेन, समजा याडी बापेन दी बिटब्या हे जावच। वंदरो खेत ये टापाल नाखच। जरूर। जन बापेरो, हा, जे भाटा छ, जरूर। ये बांधे परती वो बांधे, इमेती नागेट की इमेती फेकच। हा, हा, हा। आणि अब वसंतराव नाईक वरो चौके माई, हा, हा। पुतळा छ, कारण वर कीर्ती महान छ। महान कीर्ती छ, महान कीर्ती छ। वर ऊ जिंदगी जवानी पचान चलेगो। हावे। करताणी। हा, हा। उंदरो कीर्तिरो लार ठेवा उरगो उर। तारो जीवन आचो घडा, ई सोनेरो तोडा तारो। ए जीवन आचो घडा, पाणीरो बुडा बुडा। ए जीवन मळेनी होटो भरना रे, होटो भरना। ए चले जो मानवा कीर्ती कमाना रे, कीर्ती कमाना। ए जगे माई नाम घडा ई सोनेरो तोडा तारो। ए जीवन आचो घडा, पाणीरो बुडा बुडा। ए जीवन मळेनी होटो भरना रे, होटो भरना। ए चले जो मानवा कीर्ती कमाना रे, कीर्ती कमाना। ए जगे माई नाम घडा। ई सोनेरो तोडा तारो। ए जीवन आचो घडा, पाणीरो बुडा बुडा। हो। ए जीवन मळेनी होटो भरना रे, होटो भरना। वा वा। चले जो मानवा कीर्ती कमाना रे, कीर्ती कमाना। आहा। पेटेम मत मोडा सडात। वा रे। ई सोनेरो तोडा तारो। वा भाई वा। जीवन आचो घडा। वा रे वा। पाणीरो बुड बुडा। वा रे पिला वा। ये भजने पर हमारे सीताराम महाराज एर सामती 21 रुपया दिमावच। धन्यवाद, धन्यवाद। तारो जीवन आचो कणा। वा रे हलकी। ए जीवन आचो कणा। पाणीरो बुडा बुडा। ए 3.5 हातेरो घर छ भाडेरो रे, घर छ भाडेरो। ए मोत आवाज दिये जना येन तोडेरो रे, येन तोडेरो। ईज कुडिया छ मारो जोडा। ए जीवन पाणीरो बुडा बुडा। ए 3.5 हातेरो घर छ भाडेरो रे, घर छ भाडेरो। ए मोत आवाज दिये जना येन तोडेरो रे, येन तोडेरो। ईज कुडिया छ मारो जोडा। ए जीवन पाणीरो बुडा बुडा। हो, 3.5 हातेरो देह। हा। ई भाडेरो छ। एक दन जर मोत आवाज दे दिये, जना एक दन येन छोडेर छ। वा रे वा। छोडेर छ। हा, हा। ई हमारो दादा कृष्णा जाधव, एर सामती 21 रुपया दिमावच। धन्यवाद, धन्यवाद। रामभाऊ। हा, हा। हाई जीवन छ। जरूर छ। हा, हा। तो पाणीरो बुडबुडा छ। बुडबुडा छ। वा रे वा। अब हाई जिंदगी। हा वा। हाई जिंदगी आपण 40 वर्ष छेती रामभाऊ। जरूर। प्रत्येक प्राणी कतरान 40 वर्ष रेती। हा, हा। आणि बलदेन 40 वर्ष रेती। जरूर। आणि घुबडेन 40 वर्ष। 40 वर्ष रेती। वा। तो मानव के लागो। हा, हा। की म 40 वर्षेम करेवाळो छू काई? काई करू, काम करू, संसार करू, काई करू? म काई करू? वा। वायाम आदे दन चलावच, शिकेम आदे दन चलावच, म लार काई करेवाळो छू? जरूर। जना के लागो। हा। तू बाजून बेस। वा रे वा। भगवान के लागो, तू बाजून बेस। हा। जना बळद आये। हा, हा। बळद के लागो, मन मालक जर ठीक ठाक मळगो। तो ठीक छ, नाही तर पुटे पर चांदा चांदा रे के लागो। नाही तर पुटे पर चांदा चांदा रे। वा रे वा। तो मन 40 वर्ष जग्याळो कोनी। हा वा। मन फक्त 20च वर्ष चावच। जरूर। पण वो 20 वर्ष मनक्यान देत नाही। हा, हा। जना मनक्या कन कतरा वर्ष हेगे? 60 वर्ष हेगे। 60 हेगे। वा। जना कतरा आये। हा वा। कतरा काई के लागो? हा। मन 40 वर्ष जगणू हेनी। हेनी। मन जर मालक आचो मळगो। हा, ठीक ठाक बोलतो, ठीक छ, नाही तर एवढी एवढी भीक मांगन भू भू करन पेट भरणू लागे। भू भू करन पेट भरणू लागे। वा रे वा। करता वो 20 वर्ष भी मन हा। चायनी। हा, वो हेगे 80 वर्ष मानवे। 80 वर्ष हेगे मनक्या। वा। पच परती घुबड आयो। जरूर आयो। घुबड आयो, घुबड के लागो। हा, हा। मन भी 40 वर्ष लागेनी। वा रे वा। कारण? हा। मन खायन मळच, पाणी झडी वच। हा वा, हा वा। मन मळेनी। वा। तो वो 20 वर्ष केन देनी आजी? वो भी मनक्यान दे दिने। पूरे 100 वर्ष। 100 वर्ष। पचे मनक्यारो जन्म। वा। ई मनक्यारो जन्म खरो 40 वर्षेरो छ। हा, हा। मनक्या 40 वर्षेर ऊपर चलेगो, 60 वर्षेम चलेगो। जरूर, जरूर। तो काई जावच? हा। बळदेन खिचच। खिचायला एवढं तेवढंच। वा, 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 वा। आणि हा। वर ऊपर 20 वर्ष जर आजी वाढगे, 80 वेगे। हा वा। तो कतरान भुकेले जावच। भुकेले जावच। जना डोकरा हे जावच। हा, जना काम हेनी। वा, बेटा पाटी दो चोकई रे। खो, खो। हाक मारोच। जना ऊ याडी कच। हा। 12 वर्ष परती, बा मार दिले लकडीती। वा। हा। जना आज वो 20 वर्ष देन चलावच। हा वे। जना वर मुंडी, वर पूर्ण त्वचा लटक जावच। वा, वा, वा। जना हाई जन्म फक्त 40 वर्ष। हाडका परती मांस लटक जावच रे। मांस लटक जावच, घुबडे दाखल। पच ऊ इमे ती ऊन कच। हा। फरच। वा। पच मनक्यारो फक्त 40 वर्ष जन्म छ। जरूर। मनक्या जास्त वर्ष काही जगन उपेक्षेचा। हा वा। भाया 35 वर्षेर माई। वा। आजवर कुडतरी ठेवा लार छ लार। युवराज जाधव, ओर सामती श्रावण भ्या सुतारेन 21 रुपया दिमावच। धन्यवाद, धन्यवाद। तारो जीवन बोल क्या? केरो भजनेर माई रे, भजनेर माई। ए मत घाल मानवा जीवन वाई रे, जीवन वाई। वा, वा, वा। हा, कोनी मळा तोन तेवढा। जीवडा वाया मत घालो। ये जीवडा काहीतरी कामी लगाव। बॉर्डरे कामी लगाव। जरूर। कुणसी कामेन कामी लगाव। हा वा, हा वा। कीर्ति ठेवा लार आंग बढ़ाव। जरूर है। जन तमारो कीर्ति ठेवा लार उरे। हा, हा। जन तमारो चौकेम पुतळा है। जन तमारी मूर्ति चौकेम लागे, चौकेम। लागी। तो ये भजने पर देणगी आवच। कृष्णा जाधव ओर सामती 21 रुपया, योगेश जाधव 21 रुपया, नारायण जाधव गाडी मालक आणि गाडी चालक ओर सामती सुद्धा 21 रुपया दिमावच। धन्यवाद, धन्यवाद। आणि लक्ष्मण जाधव एर सामती सुद्धा 21 रुपया दिमावच। धन्यवाद, धन्यवाद। तो हाई जीवन आचो घडा पाणीरो बुडबुडा। बुडबुडाच। वा, वा। हाई एक दिन हाई आपण छोडन जाणूच लागेल, जाणू लागी। तारो जीवन आचो घडा, छाई सोनेरो तोडा तारो। ए जीवन आचो घडा, पाणीरो बुडा बुडा। उदारीच बोलाना, मारो सेवा भाया आलो, थोडे थोडे पबेचन, मारो मोतीवाळो आलो, थोडे थोडे पबेचन। मारे बायारी पाई दिनी, उदारीच पोराना, मारे बायारी पाई दिनी, उदारीच पोराना, मारो सेवा भाया आलो, थोडे थोडे पबेचन, मारो मोतीवाळो आलो, थोडे थोडे पबेचन। हो, हो, हो। मारे भायारी पाई दिंडी। वा, वा। ऊ तो जारीच पोराना। मारो सेवा भाया जो। वा रे वा। धोळे घोडे पबेसन। वा। मारो मोतीवाळो जो। धोळे घोडे पबेसन। भाया ब्रह्मचारी रेगो, तू किदो रू उदार। भाया ब्रह्मचारी रेगो, तू किदो गुरु उदार। मारो सेवा भाया आजो, धोळे घोडे पबेसन। मारो मोतीवाळो आजो, धोळे घोडे पबेसन। वा ढोलक्या। मारे भायारी पाई दिनी, ऊ तो जारीच पोराना। मारे भायारी पाई दिनी, ऊ तो जारीच पोराना। मारो सेवा भाया आजो, थोडे थोडे पबेसन। मारो मोतीवाळो आजो, थोडे थोडे पबेसन। ए याडी मर्या मालेगी। ऊ तो गोतो रे स्वर्गेन, याडी मर्या मावन लेगी। ऊ तो गोतो रे स्वर्गेन, मारो सेवा भाया आजो, धोळे घोडे पबेसन। मारो मोतीवाळो आजो, धोळे घोडे पबेसन। मारे भायारी पाई दिनी, ऊ तो जारीच पोराना। मारे भायारी पाई दिनी, ऊ तो जारीच पोराना। मारो मोतीवाळो आजो, धोळे घोडे पबेसन। मारो मोतीवाळो आजो, धोळे घोडे पबेसन। ओ हो। याडी मर्या मालेगी ओन। हा, हा। गोतो रे स्वर्गेन। वा, वा। मारो सेवा भाया जो। वा। धोळे घोडे पबेसन। जरूर। मारो मोतीवाळो जो। धोळे घोडे पबेसन। जरूर भाई, वा, वा, वा। ऊ भाया, हा, स्वर्गेन चलेगो। वा, वा। करताणी। हा। म विजय महाराज पांगरी गोसावी, तालुका मंठा, जिल्हा जालना आणि मारो मोबाईल नंबर 8669145823 आणि इंग्लिशेम छ 8669145823। ये हमारो इंग्लिशेम नंबर छ आणि हमारो ग्रुपरे नंबर ऊ जर न लागो तो ग्रुपरे नंबर 9923990797, ये हमारो ओम प्रकाश महाराजरो नंबर छ। आणि ये हमारो राम जाधव, उंदूर नंबर 9284154034। असे प्रकार हमारो नंबर, तमेन जर हमेन लागती हुए हमारे कार्यक्रमेन, तो हमेन कॉन्टैक्ट करो, हम तमारे कार्यान जरूर आया। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।